न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। प्रदेश म आरक्षण ल लेके राजनीतिक खींचतान हे जारी। आरक्षण विधेयक ल भानुप्रतापपुर उपचुनाव के मद्देनजर लाए जाए के भाजपा लगाइस आरोप। त उहें दूसर कति आरक्षण विधेयक ऊपर राज्यपाल के हस्ताक्षर नइ होए बर भाजपा ऊपर कांग्रेस मढ़िस दोष। बलौदाबाजार के लवन वन परिक्षेत्र के कक्ष क्रमांक 114 अलदा बीट म दू तेंदुआ के मिलिस शव। डीएफओ के कहना हे कि दूनों तेंदुआ ल नइ मारे हे शिकारी। मौका म ही एक्सपर्ट के बीच करे गइस पोस्टमार्टम, फेर करे गइस शव के अंतिम संस्कार। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के कुंवारपुर म तेंदुआ ह एक महिला ल बनाइस शिकार। जंगल म छत विछत मिलिस शव। संजय गांधी राष्ट्रीय उद्यान ले तेंदुआ के आए के हे आशंका। ग्राम गिधौरा निवासी फुलझरिया के रूप म होइस महिला के पहिचान। सक्ती डभरा थाना क्षेत्र के छपोरा गांव म पेट्रोल पंप कना तेज रफ्तार पिकअप के चपेट म आके बाइक सवार नाबालिग के होइस मौत। गुस्साए ग्रामीण 2.5 घंटा तक करिन चक्का जाम। मृतक युवक जुनैद खान ग्राम घोघरी के रहिस निवासी। दुर्ग के जामगांव आर थाना क्षेत्र म डोंगिया तालाब म डूबिस बोलेरो, गाड़ी म फंसे ड्राइवर के होइस मौत। पुलिस टीम जेसीबी के मदद ले शव ल निकालिस बाहिर। रनचिरई निवासी सुमन सिन्हा के रूप म होइस मृतक के पहिचान। बिलासपुर म फर्जी हस्ताक्षर कर लोगन के अकाउंट ले 80 लाख रुपया निकाल के गबन करइया जिला सहकारी केंद्रीय मर्यादित बैंक के महिला कैशियर ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी महिला खुशबू शर्मा, साईं बिहार कॉलोनी, यदुनंदन नगर, तिफरा के हे निवासी। धरसींवा म उर्डी अउ योगेंद्र नगर गांव के बीच दू बाइक म होइस जोरदार भिड़ंत। एक ह मौका म टोरिस दम, तीन घायल लोगन के इलाज हे जारी। उहें कांकेर म घलो दू बाइक म जोरदार टक्कर होए के बाद दूनों बाइक म लगिस आगी। हलबा थाना क्षेत्र के ग्राम जेपरा कना होइस हादसा। महादेव ऑनलाइन सट्टा ऐप म दुर्ग पुलिस ल मिलिस बड़का लीड। सट्टा खाईवाल नसीम ल करिस गिरफ्तार, जेखर दुबई म बइठे सौरभ चंद्राकर अउ रवि उप्पल से हे सीधा संबंध। नसीम ह कई लोगन ले महादेव के आईडी बेच के कमाए हे करोड़ों रुपया, 10 ले जादा बैंक अकाउंट जब्त। दुर्ग भिलाई नगर थाना क्षेत्र म शराब पिए ले मना करे म आरक्षक के गला म कटर से करे गइस हमला। आरोपी अनिल पंडित गाली गलौज करत कटर ले वार कर मौका ले होइस फरार। आरक्षक विपिन सिंह के शिकायत म भिलाई नगर पुलिस अपराध दर्ज कर बदमाश मन के तलाश करिस शुरू। कांकेर नेशनल हाईवे 30 ले लापता नायब तहसीलदार समेत चार लोगन के शव होइस बरामद। जंगलवार कॉलेज कना एक कुआं म मिलिस कार, बाहिर निकाले गइस कार म मौजूद शव। बता दन, शनिवार रात कांकेर के गोविंदपुर म एक शादी समारोह म शामिल होए आए एके परिवार के चार लोगन नेशनल हाईवे ले कार समेत हो गए रहिन लापता, जेखर तलाश म जुटे रहिस पुलिस। एमएसपी के कानूनी गारंटी बर राज्य अउ केंद्र सरकार ऊपर दबाव बर तेज होवइया हे आंदोलन। किसान संगठन मन बनाइस एमएसपी गारंटी मोर्चा, एखर तहत हर राज्य म होही आंदोलन। रायपुर म 14 दिसंबर के हे पहला संगोष्ठी, जेमा किसान आंदोलन के बड़का नेता होही शामिल। बिलासपुर के पचपेड़ी थाना म तैनात प्रधान आरक्षक तेज कुमार रात्रे ह थाना म गुहार लगाए आए भिलौनी के सरपंच प्रतिनिधि हीरालाल कैवर्त के जम के करिस पिटाई। हीरालाल के शरीर म कई जगह चोट के हे निशान। हीरालाल कैवर्त के आरोप हे के रिश्वत नइ देहे म आरक्षक ह बुरा तरह करिस पिटाई। अंबिकापुर म नशीला इंजेक्शन बेचे के फिराक म घूमत शातिर तस्कर ल प्रतीक्षा बस स्टैंड पुलिस गौरव पथ रोड ले करिस गिरफ्तार। मायापुर अंबिकापुर निवासी रवि कश्यप के कब्जा ले 30 नग अवैध नशीला इंजेक्शन करे गइस बरामद। छत्तीसगढ़ के जनता ल बड़का सौगात देत हुए पीएम मोदी वंदे भारत एक्सप्रेस के करिस शुरुआत। वंदे भारत एक्सप्रेस आज ले पटरी म दौड़ना होइस शुरू। ट्रेन अपन नियमित समय म बिहनिया बिलासपुर ले होइस रवाना। उहें, ट्रेन शुरू होए के साथ ही रेलवे ह वंदे भारत एक्सप्रेस के किराया अउ टाइम टेबल करिस जारी। नक्सल विरोधी अभियान म सीआरपीएफ ल एक बार फेर मिलिस बड़का सफलता। जवान मन झारखंड अउ छत्तीसगढ़ म कुल 14 आईईडी करिस बरामद। सुरक्षा बल ल निशाना बनाए बर लगाए गे रहिस सब्बो आईईडी। मौका म सब्बो आईईडी ल करे गइस नष्ट। कवर्धा जिला म स्कूली लइकन ल लेके पिकनिक पहुंचे शिक्षक मन के बड़का लापरवाही आइस आघू। पिकनिक के दौरान शिक्षक लइकन ल छोड़ अपन म होइन मस्त। शिक्षक पिकनिक के आनंद लेहे म रहिस व्यस्त। एती डेम के ऊंचाई ले उतरत बेरा छह लइका मन होइस घायल। कोतवाली थाना क्षेत्र के सरोधा डेम के हे मामला। बेमेतरा देवकर पुलिस चौकी क्षेत्र के ग्राम लालपुर म स्थित वेंकट रमा पोल्ट्री फार्म म लगिस भीषण आगी। प्रशासनिक टीम दल बल के साथ मौका म मौजूद। फायर ब्रिगेड के मदद ले आगी ल बुझाए के कोशिश। बीते दिन जिला के साजा म घलो होए रहिस आगजनी के घटना। फायर ब्रिगेड गाड़ी खराब होए ले बढ़त रहिस मुश्किल। रायपुर डीडी नगर कॉलोनी के सेक्टर 2 म रहइया संस्कृति विभाग के रिटायर्ड अफसर मंगला श्रीवास्तव के घर होइस लाखों के चोरी। रात के अंधेरा म चोर मन बड़का कांड ल दिहिन अंजाम। रिटायर्ड कर्मचारी के पेंशन के पइसा अउ सोना चांदी के जेवर चोर मन करिन पार। पत्थलगांव कुनकुरी थाना क्षेत्र के ढोलचुआ गांव म बदमाश मन एक बड़का खलिहान म आगी लगा के छह किसान मन के धान फसल ल करिन राख। ये आगजनी के घटना म किसान मन ल लाखों रुपया के होइस नुकसान। दू बदमाश मन ल हिरासत म लेके पुलिस करिस जांच शुरू। वैदिक महाविद्यालय बिलासपुर सीपत म वार्षिक खेलकूद स्पर्धा के होइस शुभारंभ। क्रिकेट स्पर्धा म चार टीम ह देखाइस दमखम। अभय प्रताप के टीम अउ लक्ष्मीकांत सिदार के टीम के बीच होइस मुकाबला। लक्ष्मीकांत के टीम बनिस चैंपियन। एखर पहिली राष्ट्र के प्रति नागरिक मन के अधिकार ल जाने बर होइस कार्यशाला के आयोजन। जीवन म पढ़ाई के संगे संग व्यवहारिक ज्ञान ल बताए गइस जरूरी। मुख्य रूप ले प्रेस क्लब सचिव रियाज अशरफी, इदरीस खान अउ संस्था के चेयरमैन द्वारिकेश पांडे रहिस मौजूद। बिलासपुर सीपत म विश्व हिंदू परिषद ह शौर्य दिवस म निकालिस भव्य शोभा यात्रा। सड़क मार्ग म शोभा यात्रा के जगह-जगह होइस पुष्प वर्षा ले स्वागत। धनिया राम मंदिर ले विधिवत पूजा अर्चना कर पोड़ी म स्वागत महाआरती के संग होइस समापन। राम दरबार के आकर्षक झांकी ह रहिस आकर्षण के केंद्र। भगवा ध्वज लहरावत जय श्री राम के जयघोष के संग वातावरण होइस भगवामय। शांति व्यवस्था बनाए रखे बर टीआई हरीश टांडेकर के नेतृत्व म सीपत पुलिस के भूमिका रहिस सराहनीय। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।